गाजीपुर देवरिया महू चारों ओर के लोग देवघर जाता हो जाता हो जाता हो। बलिया बनारस बक्सर गाजीपुर देवरिया महू चारों ओर के लोग देवघर जाता हो। जाई जल्दी कावर लाई संगे देवघर चलल जाई देरी नहीं हमसे सहाता हो। असो जलवा धारब हम असो जलवा धारब हम कि लोग बोली बोल बम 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 कि लोग बोली बोल बम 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 कि लोग बोली बोल बम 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 कि लोग बोली बोल बम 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 बम। आज जाई रउआ टिकट कराई गेरुआ साड़ी एगो हमके लियाई गेरुआ साड़ी एगो हमके लियाई। आज जाई रउआ टिकट कराई गेरुआ साड़ी एगो हमके लियाई। सोमवानी के जल ढारब हम कि लोग बोले बोल बम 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 कि लोग बोले बोल बम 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 कि लोग बोले बोल बम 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 कि लोग बोले बोल बम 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 बम। तीनों लोग के हई स्वामी सारी दुनिया कहेला अघरदानी सारी दुनिया कहेला अघरदानी। तीनों लोग के हई स्वामी सारी दुनिया कहेला अघरदानी। जब बजावेला डमरुआ डम डम कि लोग बोले बोल बम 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 कि लोग बोले बोल बम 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 कि लोग बोले बोल बम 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 कि लोग बोले बोल बम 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 बम। फौजी बिहारी रउआ करी तैयारी जइहे सतेंद्र साल बाबा के दुआरी आगे भाई जइहे साल बाबा के दुआरी। फौजी बिहारी रउआ करी तैयारी जइहे सतेंद्र साल बाबा के दुआरी। कहे धीरजो की संगे चलब हम कि लोग बोले बोल बम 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 बम।